आओ, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे। हाँ, छी। हाँ, हाँ। आप मन के स्वागत हे छी न्यूज चैनल में। संगवारी हो, छत्तीसगढ़ में भारी वर्षा के कारण वर्षा के बाबू हा मछरी पकड़े बर गे हे। तो चलो चलथन, देखथन कतेकन मछरी पकड़े हे। आओ संगवारी हो, मैं पहुंच चुके हंव कैमरामैन झगरू के साथ स्पॉट में। आप मन देख सकत हव कइसे एहा मछरी ला छपक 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 छिचत हे। अउ मछरी छिचत देख के मोला एक ठन गाना याद आ गे, तोला मछरी छिचे ला, तोला मछरी छिचे ला नहीं आवय रे, धीरे धीरे, धीरे धीरे तेहा मछरी ला छीच, धीरे धीरे। संगवारी हो, गाना अच्छा लगिस होही त नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ चलो चलथन, अब एकर लेथन इंटरव्यू। ए कका, सुन तो, मैं ह तोर इंटरव्यू ले बर आहा छी न्यूज से। तो सबसे पहले तेह तोर नाम बता, what is your name? मोर नाम अजगर सिंह बहरूपिया हे साहेब। तो अजगर भाई, आप मन ये बताओ कि आप मन मछरी छींचे बर कब से सीखे हो? जब मैं हा बचपन में छोटे रहेंव, त हमर बाबा सन मैं हा मछरी छींचे बर जावंव, त ओकरे सन जात जात सीख गेंव साहेब। अच्छा, त आप मन ला मछरी पकड़े के प्रारंभिक शिक्षा अपन बबा से मिलिस हे? हाँ, ओकरे से मिले रहिस हे। अउ मैं हा राज्य स्तरीय मछरी प्रतियोगिता में भी भाग ले रहेंव, ओमा मैं हा फर्स्ट आए रहेंव साहेब। अरे वाह, ये तो हमर मन लिए गर्व की बात है। ते तो हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन कर देस। धन्यवाद साहेब। अजगर भाई, आप मन ये बताओ कि आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होय? मैं हा मछरी पकड़े में आईटीआई करे हंव साहेब। अच्छा, कौन से कॉलेज से? टेंगना मछरी विश्वविद्यालय से। अच्छा अच्छा, त आप मन के फेवरेट मछरी कौन से हरय? मोर फेवरेट मछरी लुदवा हरय, काबर कि ओमा कांटा नइ रहय, त ओला खाए म अब्बड़ मजा आथे। खट्टन ज्यादा अच्छा मिठाथे कि मसलहा में? खट्टन ज्यादा मिठाथे मोला तो। अच्छा अच्छा, अउ आगे अपन अउ का करना चाहत हव? अपन के सपना का हे? मैं हा पूरा विश्व के सबसे बड़े मछरी पकड़इया बनना चाहत हंव साहेब। यही मोर ड्रीम हरय, यही मोर सपना हरय। अरे वाह, बहुत अच्छा सपना है। संगवारी हो, कोनो डॉक्टर बनना चाहथे, कोनो इंजीनियर, कोनो कलेक्टर, तो कोनो आईपीएस अधिकारी। लेकिन हमर अजगर भाई हा सबसे हट के विषय चुने हे। ये हा पूरा विश्व के सबसे बड़े मछरी पकड़इया बनना चाहथे। अजगर भाई, भगवान करे तोर सपना जल्दी पूरा होय। नरवा में एक झन आदमी डूबे गो। अरे वाह, ये तो ब्रेकिंग न्यूज हरे। चलो, नरवा कोती चले जाए। आओ संगवारी हो, हमन पहुंच चुके हन नरवा में। आप मन देख सकत हा, ओदे आदमी कइसे बोहात आथे तेला। चलो, पूछथन, ओ आदमी कइसे नरवा में बोहात हे। चलो। बचाओ, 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 बचाओ। संगवारी हो, एकर नाम का हे? आओ एला पूछथन। What is your name? बचाओ, बचाओ। अच्छा, त एकर नाम हे बचाओ, बचाओ। अबे मोला बचाओ। अच्छा, त एकर नाम हे अबे मोला बचाओ। संगवारी हो, अबे मोला बचाओ हो। नरवा म कइसे गिरिस हे? आओ एकर से पूरा पूछथन विस्तार पूर्वक। हेलो, हेलो, अबे मोला बचाओ, कहाँ हस जी? लगथे संगवारी हो, एला इंटरव्यू दे के मन नइ हे, एहा अंतर्ध्यान हो गे हे। चला, नेक्स्ट न्यूज में चलथन। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये छोटे से एक ठो वीडियो रहिस हे, अचानक से मोर माइंड में एक ठो ख्याल आइस हे, तो वीडियो बनाए हंव। एमा मैं कुछ अलग टाइप के कैरेक्टर निभाए के कोशिश करे हंव। आशा करत हंव आप मन ला पसंद आइस होही। आप मन ये टाइप के कैरेक्टर अउ देखना चाहत हव तो नीचे कमेंट करके जरूर बताहू। अउ अभी पारस पत्थर की शूटिंग मैं कर नहीं पाता हूँ, काबर कि बारिश के नाम से शूटिंग रुके हुए हे, ओकर बहुत सारा सीन हे बचे हुए हे, थोड़ा सा टाइम लगही आप मन ला, थोड़ा सा वेट करो। तो फिर मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।